तो सब झन ला गुड मॉर्निंग। और आज हवे यार राखी, त आप सब ला राखी के बहुत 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 बधाई हो। और आज मैं तुमला दिखाने वाले हूँ यार मोर शूटिंग की जगह कि मैं कहाँ कहाँ शूट करता हूँ। मोर ब्लॉग बनाने के बिल्कुल भी मतलब मूड नहीं रह रहा है, लेकिन कल लाइव में आ रहा हूँ तो बहुत सी लोग मन कहत रहे कि ब्लॉग बना भाई। और यह है मोर घर, और अभी यह घर मोर बन रही है, इसे अभी पूरा बने नहीं है। तो चला यार, पहले ब्रश व्रश कर लेता हूँ, उसके बाद फिर जाके तुमला शूट करता हूँ, तेन जगह दिखाऊँ, फिर मिलथन। तो देखो यार, पहला जगह तो मोर सबसे शूट करे के यही बीच रह रहा है। या दिखथे आमा ने, ये बीचा एक शूट कर रहा हूँ मैं। दो या तीन वीडियो हियाँ बीचा बनी है आमा कहाँ, हियाँ बीचा। और मोर करीबन चार या पांच वीडियो बनी ने तेन या हियाँ बनी ने या वाले ऐसे में। इतना में बन रहा है मोर चार या पांच वीडियो बनी ने। और जोन वह दिन के बाद बेसरदारी वाले वीडियो बन रहा है ना, तेन ह रह रहा है या हियाँ बीचा के वीडियो। या पत्थर तो दिखेच होही वीडियो में, या वाले, मतलब बीच वाले पत्थर, जहाँ बीचा मैं या हियाँ बीचा खड़े रह रहा हूँ, इतना मैं हियाँ बीचा, मतलब इतना हियाँ खड़े रह रहा हूँ। और एक पोज ले रहा हूँ यहाँ हियाँ से और एक पोज ले रहा हूँ हियाँ से। तो इतना में बन गए रहा है मोर बाप वह दिन के बाद बेसरदारे वाले वीडियो। और बाकी वीडियो भी कहाँ शूट हो रहा है तेन भी बताहूँ। तो यार, आज तो इतना अच्छा दिन हवे जो का बताए दो मैं। लेकिन परेशानी एक हवे कि मोर कहाँ बहनी नहीं है। बहन तो नहीं है यार, सच में नहीं है मोर कहाँ बहन। जोन जोन कहाँ बहन होही तेन ने मोला ऑनलाइन राखी भेज दो, जोन जोन मोला भाई मानत हो तेन। हाँ, पास आए के तो बांध नहीं सको तो कम से कम ऑनलाइन ही भेज देहो, वह ठीक रही। अब बड़े पापा के लड़की तो है, हवे राखी बांधे ला, ऐसे कुछ बात नहीं है, लेकिन सगा बहन रहते तेन के बातें अलग रहते ना। ता और भी वह शूट करे हूँ तेन जगह और दिखाहूँ, तब मोर वीडियो में बने रहो। और वीडियो कैसे बन रहा है बताओ ना। यह हरे हमार बारी, यह है मोर बारी। और मोर सबसे ज़्यादा अगर शूट अगर होए के अगर बात रहिस ने, त सबसे ज़्यादा शूट हियाँ हो रहा है मोर, इतना में, हियाँ बीच। ये तो जगह दिख रही है ऐसे खाली नहीं, हियाँ बीच सबसे ज़्यादा शूट होए मोर वीडियो। और एक वीडियो जोन खेत में ढोर पड़ने वाले, एक क्लिप बाहू शूट कर रहा हूँ, या भुंटा के बारी में जहाँ नींदत वाले शूट हो रहा है, और बाकी वह रोढ़ी कहाँ शूट कर रहा हूँ। त इतना में मोर वीडियो बनथे। और फिर बताओ कि ब्लॉग और काहन के चाहिए, त बनाए दूहूँ। और वीडियो कैसे है कमेंट में ज़रूर बताओ। फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में। और मोर शॉर्ट वीडियो डल गइस हे, कल चिखला में गिर गे रहूँ, मतलब चिखला में गिर गिर के वीडियो बना रहा हूँ, तेन वीडियो डल गइस हे यार। तो वीडियो ला देखो और आगे तकन भेजो बेटा ला, जहाँ तकन शेयर कर सको हुआँ तकन शेयर करो। तो यार सब झन ला बाय। अब मिलथन अगर नेक्स्ट वीडियो में। अगर ब्लॉग अगर अच्छा लगे होही त मोला बताओ कि फिर और काहन के ब्लॉग चाहिए तो मैं ज़रूर बनाऊँ, ठीक है? तो बाय।